क्या कहा? शहंशाह अकबर के दरबार में तुम्हारा चोर? जी हुजूर, आपके दरबार में मेरा चोर है। बादशाह सलामत, ये नाचने गाने वाली और मांगने वाली नटनी क्या कह रही हैं? शहंशाह जलालुद्दीन के दरबार में चोर, चोर बता रही हैं। निकालिए इन्हें दरबार से बाहर। ठहरिए शेर खान, इसकी बात को तवज्जो दीजिए, घबराइए नहीं, निसंकोच अपनी बात कहिए। कौन है हमारे दरबार में तुम्हारा चोर? सिपहसालार शेर खान। शेर खान, शेर खान। शेर खान? जहांपनाह, मैंने तो आज से पहले इस नटनी की शक्ल तक नहीं देखी। नहीं बादशाह सलामत, ये मेरे घर गया है। नहीं हुजूर, मैं इसे बिल्कुल नहीं जानता, ये बिल्कुल झूठ बोल रही है। कान खोल सुन सिपहसालार। कौन बीर तू सै बदकार? तेरा मेरा फैसला, फैसला। चोर तू क्यूं कर कहावै मनै? बदकार कैसे बतावै मनै? चोर तू क्यूं कर कहावै मनै? बदकार कैसे बतावै मनै? कान खोल सुन सिपहसालार। कौन बीर तू सै बदकार? तेरा मेरा फैसला, फैसला। चोर तू क्यूं कर कहावै मनै? बदकार कैसे बतावै मनै? बता, चोर तू क्यूं कर कहावै मनै? तू बदकार कैसे बतावै मनै? गया महल में क्यों अन्यायी? मैं के जाणू तू कौन लुगाई? साच बोल जालिम हरजाई। कौन सै तू, किसने बहकाई? ओ, जालिमी करे का तन्ने नतीजा मिल जाएगा। जिसने जुल्म करा होगा वो ही मुंह की खाएगा। तेरा मेरा फैसला, फैसला। चोर तू क्यूं कर कहावै मनै? बदकार कैसे बतावै मनै? बता, चोर तू क्यूं कर कहावै मनै? बदकार कैसे बतावै मनै? तेरा नाम शेर खां तन्नै जाणू। कौन सै तू, मैं नहीं पिछाणू। हाँ, अलग दूध और पाणी छाणू। चोर नहीं मैं कैसे मानूं? ओ, बन के दिलो जान तन्नै दिल मेरा चुराया है। शेर खान तेरी सूरत देखण तक ना पाया सै। तेरा मेरा फैसला, फैसला। चोर तू क्यूं कर कहावै मनै? बदकार कैसे बतावै मनै? बता, चोर तू क्यूं कर कहावै मनै? तू बदकार कैसे बतावै मनै? यो किसकी फेटा और कटारी? पृथ्वी सिंह की दौलत सारी। कर बैठा तू किस तै यारी? वा बनी किरणमयी प्राणां प्यारी। ओ, कौन किसकी बीर सै, मन्नै ना पिछाणता। पहले बिना देखे बता कौन किसनै जाणता। तेरा मेरा फैसला, फैसला। चोर तू क्यूं कर कहावै मनै? बदकार कैसे बतावै मनै? बता, चोर तू क्यूं कर कहावै मनै? तू बदकार कैसे बतावै मनै? भी ना भूले किरणमयी की मिसाल ने। तेरा मेरा फैसला, फैसला। चोर तू क्यूकर कहावे मने? बदकार कैसे बतावे मने? बता, चोर तू क्यूकर कहावे मने? तू बदकार कैसे बतावे मने? कान खोल सुन सिपहसालार। कौन बीर तू सै बदकार? तेरा मेरा फैसला, फैसला। चोर तू क्यूकर कहावे मने? बदकार कैसे बतावे मने? ओ बता, चोर तू क्यूकर कहावे मने? तू बदकार कैसे बतावे मने? ये पटका कटार किसकी है? राजपूत पृथ्वी सिंह की। राजपूत पृथ्वी सिंह कौन है? शहंशाह अकबर के दरबार के सिपहसालार। ये पटका कटार आपके पास कहाँ से आए? पृथ्वी सिंह की पत्नी किरणमयी के महलों से। क्या आप किरणमयी को जानते हैं? मैं खूब अच्छी तरह से। 6 रोज उसके महलों में मौज मस्तियां लेकर आया हूँ। मुझे जानते हो? नहीं। जहाँपनाह, शेर खान पठान कह रहे हैं कि ये मुझे नहीं जानते और आज से पहले इन्होंने मुझे कभी देखा भी नहीं। शेर खान, जो ये कह रही है, क्या ये सच है? जी हुजूर, बिल्कुल सच और सही है। जहाँपनाह, क्या आप सच्चाई को अंजाम दोगे? मैंने हमेशा सच्चाई को ही अंजाम दिया है। अगर आप सच्चाई को अंजाम देते हैं तो आपको अपने भरे दरबार में निष्पक्ष न्याय करना होगा। बात क्या है? सारा हवाला खोल कर बताओ। शहंशाह आलम, जिस पृथ्वी सिंह को आपके दरबार में फांसी होने जा रही है, मैं उसी राजपूत पृथ्वी सिंह की धर्मपत्नी किरणमयी हूँ। शहंशाह आलम, ये तो मांगने खाने वाली नटनी है, किरणमयी नहीं है। पृथ्वी सिंह, जो ये नाचने वाली है, क्या तुम इसे जानते हो? जी हाँ शहंशाह आलम, मैं जानता हूं, ये मेरी पत्नी है। आज इसी की वजह से मैं फांसी पर चढ़ने जा रहा हूं। शहंशाह आलम, मेरी भी एक गुहार है। कहिए, तुम्हारा क्या माजरा है? बादशाह सलामत, आपके दरबार में ये जो शेर खान है, इसने मेरे साथ बहुत बड़ा धोखा किया है। कैसा धोखा? इसने महारानी किरणमयी से पटका कटार और उसके जिस्म का निशान लाने को कहा था और उसके बदले में 5000 रुपए की रकम देने को भी कहा था, जो इसने अभी तक मुझे नहीं दिए। इसका मतलब ये पटका कटार और जिस्म का निशान लेने तुम गई थी, शेर खान नहीं। क्यों शेर खान, ये बुढ़िया सही कह रही है? ना, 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 बादशाह सलामत, ना, बुढ़िया सब गलत कह रही है। शेर खान, तुम्हारे चेहरे और जुबान से साफ साफ जाहिर हो रहा है कि तुम बिल्कुल झूठ बोल रहे हो। तमाम मुद्दई व मुलजिमानों के बयानों को मद्देनजर रखकर हमने सालिम वाकात पर गौर फरमाया है। कुल मिलान से और सरे हुक्म को करार देकर मैं हुक्म फरमाता हूं कि रजपूत पृथ्वी सिंह को निर्दोष करार देकर बाइज्जत रिहा किया जाए और उसकी जगह मुलजिम शेर खान पठान को फांसी दे दी जाए। शेर खान, बाजी तुम जीते या हम? पैदा हुआ मैं गोरी तेरे लिए, गोरी तेरे लिए। पैदा हुई मैं पिया तेरे लिए, पिया तेरे लिए। दिल में खुशी के पिया जल गए दिए। पैदा हुआ मैं गोरी तेरे लिए, गोरी तेरे लिए।